कइसे चुप बइठेस गा? ए दे मोर दई ह खीर भेजे हे, आज आठे कन्हैया हे त। 5 चम्मच भेजे हे, 2.5 चम्मच ते खा लेबे, 2.5 चम्मच मैं खा लहां जी। संगे म पांच ठन मिर्ची भजिया दे हे, ढाई ठन तोरे, ढाई ठन मोरे, ठीक हे? कइसे चुप्पे हस गा? गोठियात नइ हस? मैं कहाँ चुप बइठे हंव? गोठियात बतरात कइसे नइ हस त? दांत पिरात हे मोर। ए, काली तो चना ला कटरम कटरम चाब के खात रहे। हाँ, त काली खात रहे ना, आज पिरावत हे। अउ कुछु कारण हे जोड़, ते बतात नइ हस। काय बताहां, जानत तो हस। तेईच कुर्सी म बइठा कहि दे, ओमा नइ बइठस। त महू ल त मन लागथे, जादा गद्दा वाला कुर्सी म बइठते कहिके। कहाँ गद्दा हे गा? बइठे नइ हस तेकर सेतिर जादा गद्दा हे कहत हस। नहीं, नहीं गा, तभो ले तोर ह जादा लचकदार हे। मोर ल तो आन मन बइठ बइठ के निमगा फोसवा कर डरे हे। दुनों कुर्सी म कोनो अंतर नइ हे गा। ले त बता, काय अंतर हे? कइसे अंतर नइ हे? मोर ह सोझे प्लास्टिक के अउ तोर ह सैगोन ए। मोर कुर्सी रेचेक पेचेक करथे अउ तोर ह बने नित्ता माढ़े हे। मोर म फोसवा गद्दा लगे हे अउ तोर म पोनी गद्दा लगे हे। ए भाई, बइठ जबे, नाराज झन हो। अउ आज बिहन्ने गरी खेले जाबो कहत रहेन, त कइसे नइ आय? गेंगरवा के धरई मोला बने नइ लागे, केचकेच लागथे, तेकर सेती नइ आय। गेंगरवा धरे के अब कोई जरूरत नइ हे। हाई कमान ह दू पाकिट गेंगरवा भेजे हे, ओ भी गरी म फंसे फुसाय। सही कही तो? हव गा, ले आज संझा कुन आबे, तरिया पार म जाबो मच्छी धरे।